अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आऊं आहियां मोहम्मद उस्मान मल्ला। सर्वेच न्यूज़ जे सभिनी ॾिसंदड़नि खे भली कार। बुलेटिन में शामिल कंदासीं हिन वक्त जी हिकु अहम ख़बर। नाज़रीन, कंदकोट जो बहादुर पुलिस ऑफिसर सिकंदर अली पावर शहरनि जे दिलनि ते छाइंजी वियो। कंदकोट सी सेक्शन इंचार्ज सिकंदर अली पावर ऐं संदसि मेहनती जाखोड़ी टीम पारां कुछ महीना अॻु कश्मीर रोड तां मोटरसाइकिल शोरूम मां चोरी थियल 2125 मोटरसाइकिल रिकवर करे संदन मालिकनि अल्ताफ हुसैन भंगवार हवाले करे छॾियूं। अहिड़ी कामयाब कार्रवाई ते शोरूम मालिक पारां इंचार्ज सी सेक्शन सिकंदर अली पावर खे कुंडी पाराए संदन जा थोरा मञा